शहर म लूटपाट समेत आए दिन मारपीट कर दहशत फैलइया के वारदात आवत हे। ये वारदात ले लोगन दहशत म आके खुद ल असुरक्षित महसूस करत हे। रायपुर शहर के लक्ष्मण नगर, रामनगर इलाका म भी गुंडा बदमाश मन तलवार, चाकू अउ डंडा लेके आतंक मचाइस, जेकर सीसीटीवी फुटेज भी जम के वायरल होवत हे, जेकर ले आक्रोशित स्थानीय रहवासी मन ह थाना पहुंच के तत्काल कार्रवाई के मांग करिन। उहें, पुलिस ऊपर भी कार्रवाई नइ करे के आरोप लगाइन। वीडियो म इलाका के निगरानी बदमाश चीरा गुड्डू अपन साथी के साथ आतंक फैलात नजर आवत हे। निगरानी शुदा चीरा गुड्डू अपन चार से पांच बदमाश साथी के संग हाथ म तलवार, चाकू अउ डंडा लेके एक घर के पास खड़े होके आतंक मचावत हे। ये पूरा घटना गुढ़ियारी थाना इलाका के हे। ये पूरा वारदात के बाद अब लक्ष्मण नगर खालपाड़ा के स्थानीय रहवासी मन म आक्रोश हे। स्थानीय रहवासी बड़का संख्या म थाना पहुंच के चीरा गुड्डू अउ ओकर अन्य साथी ऊपर तत्काल कार्रवाई के मांग करिस। साथ ही रामनगर चौकी प्रभारी ऊपर बदमाश मन के खिलाफ कार्रवाई नइ करे के भी आरोप लगाइन। हालांकि गुढ़ियारी थाना प्रभारी ब्रिजेश कुशवाहा ह स्थानीय महिला अउ अन्य लोगन ल समझाइश दे के मामला शांत कराइस। अभी बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।